कन्हैया दीक्षित चाचू मंच पे बानी एजे से गोड़ छू के गोड़ लागत बानी, आशीर्वाद की प्रतीक्षा बा। और एजे से हमार सनी भैया भी आइल बड़े, भोजपुरी के सुपरस्टार गायक। और प्रियंका जी भी आइल बनी, और हमारे गोलू भैया भी आ रहल बाड़े, और हमारे विनोद भैया भी आ गए बड़े। और हेमंत के माध्यम से पूरा यूट्यूबर भैया लोग के म्यूजिशियन टीम जे भी हेमंत में विराजमान बा, सब केहू के गोड़ छू के गोड़ लागत तनी तनी ताली बजा के आशीर्वाद दे दिया। देखी हमने के हिंदू धर्म में पहले कोनो भी शुभ कार्य होखेला तो पहले माई के बुलाइल जाला। एगो माई के भजन करम, ओकर बाद सोहर मंगल तो होगवे करी खड़ा होके एगो माई के भजन बैठ के। राजा साउंड बंसी बाजार बड़े भैया के बहुत सहयोग बा। आई प्रथम गुरु को वंदना, द्वितीय मोरे कंठ करो परवेश। और कहे के बा एगो माई के भजन बा। हर दर्शन के चाहत में, हर दर्शन के बासुर हो घरे। भैया तनी तनी मुनी तेजी में। हर दर्शन के चाहत में बासुर हो घरे। सरस्वती मैया रौरे सुमिरन करी मैया, सुमिरन करी। सरस्वती मैया रौरे सुमिरन करी मैया, सुमिरन करी। दर्शन के चाह मन में, दर्शन के चाह मन में बसुर हो घरी। सरस्वती मैया रौरे सुमिरन करी मैया, सुमिरन करी। सरस्वती
कहता हंस के सवारी पिया के दर पर हमारे चाचा जी की तरफ से हजारों हजार का पुरस्कार हार्दिक अभिनंदन वंदन बार बार प्रणाम बा। हंस की सवारी पिया के दर पर हंस की सवारी पिया के दर पर तोहरे कृपा से लंगड़ा चढ़ेला पहाड़ पर तोहरे कृपा से लंगड़ा चढ़ेला पहाड़ पर दोसर के बाटे जेकर दोसर के बाटे जेकर दोसर के बाटे जेकर पैया धरी दोसर के बाटे जेकर पैया धरी मैया सुमिरन करी दोसर के बाटे जेकर पैया धरी मैया सुमिरन करी। क्या बात है और भक्त कहता आगे कोना भाव में कहता करेलु की बात निमन बन जाला बाउल करेलु की बात निमन बन जाला बाउल करेलु की बात निमन बन जाला बाउल ज्ञानी हो जाला मूरख दया होला राउर ज्ञानी हो जाला मूरख दया होला राउर दिल में जे राखी कही के दिल में जे राखी कही के दिल में जे राखी कही के सुरहो करी दिल में जे राखी कही के सुरहो करी मैया सुमिरन करी सरस्वती मैया रौरे सुमिरन करी मैया सुमिरन करी। ये भजन के अंतिम दौर में कहता कोनो भाव में कहता आज इस सभा में हम तोके पुकारी आज इस सभा में हम तोके पुकारी आज इस सभा में हम तोके पुकारी बचावा माई रहिया निहारी
सुझाए मैया, सबका सुझाए मैया, सबका सुझाए मैया, आवे के परी। अब एजे से उठ जाए के बाद, अरे सबका सुझाए मैया, आवे के परी मैया, सुमिरन करे सरस्वती मैया रे, सुमिरन करिए मैया, सुमिरन करे सरस्वती मैया रे, सुमिरन करिए मैया, सुमिरन करी। दर्शन के चाह मन में, दर्शन के चाह मन में, दर्शन के चाह मन में, बस रहो घरी सरस्वती मैया रे, सुमिरन करिए मैया, सुमिरन करी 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 सरस्वती।